भैया हम विंध्याचल चौहान ESK म्यूजिक से कोरोना के बारे में खूबसूरत मुशायरा प्रस्तुत कर जात बानी। हमके उम्मीद बा कि महामारी के बारे में ये मुशायरा आप लोगन के बहुत पसंद आई। बारे कोरोना ऐसा कोरोना आल है भैया कि हर जगह आदमी पूरा देश पगलागल है। अरे हमहन के देश में ई कैसन कोरोना आइल बा, हमहन के देश में ई कैसन कोरोना आइल बा, मुर्गा मछली बंद सबकर बर्तन भगोना रखाइल बा। डरन के मेहरारू से चुम्मा ना मांगा था भैया। जब से ई चाइना से वायरस कोरोना आइल बा, जब से ई चाइना से वायरस कोरोना आइल बा, अरे आदमी सटक ना हुआ। वाह वाह, अरे ESK म्यूजिक से ही प्रस्तुति आप लोगन के बहुत पसंद आई। अरे आदमी सटक ना हुआ, मुंह बांध के अलग अलग कोना लुकाइल बा। अरे डरन के फोन पर किस ना करत है। ए चाचा ऐसा नहीं रोग बा, सबकर बोरिया बिछौना भुलाइल बा। जब से ई चाइना से वायरस कोरोना आइल बा, बारे चाइना के लोग बारे भैया ई कैसन कैसन सूप आ चमगादड़ खात रहला। बारे चाइना के लोग खा के चमगादड़ कीड़ा कीड़ौना पगलाइल बा। कितना बारात में मीट मछली बनतल है। ए चाचा हमान का तिलक बरछा विदाई गौना रोकाइल बा। ई चाइना से वायरस कोरोना आइल बा। अरे हमन का स्वच्छ भारत बा भैया, हमन का स्वच्छ भारत बा। तोहन के चूल्ह में के कैसे लगौना आइल बा। अरे अपने तो उल्टा सीधा खा के मरबा करबा सो साले। बेकार का हमहनों के दिल में डर ना समाइल बा। ई जब से चाइना से वायरस कोरोना आइल बा,